पछे प्रभु यीसु कह्यो के हूं थोने हाची कों हों के जको मिनख रिड्डों रे बाळ रे दर खों कोनी जावतो, पण के बीजे पाखे खों बाळ में टिपे जावे है, तो ओ चोर अन धाड़ेल है। पण जको मिनख दर खों रिड्डों रे बाळ में जावे है, तो ओ रिड्डों रो धराळ है। धराळ रे खारू चौकीदार दर खोले है, अन रिड्डों वेरी बोली हुणे है, अन वो आपरे रिड्डों रो नों ले हेलो करे है, अन वोने बाहर ले जावे है। जदे धराळ खजे रिड्डों ने बाहर ले जावे है, तो धराळ वों आगे आगे बे है, अन रिड्डों वे लारे लारे बे है, क्योंकि रिड्डों वेरी बोली ओळखे है। पण रिड्डों के धारे मिनख लारे कोनी बे, पण वे खों अड़गे नाखिये, क्योंकि वेरी बोली कोनी ओळखे। प्रभु यीसु ए मिसाल दे हमजायो, पण मिनख कोनी हमजा के वोरो केवण रो मतलब की है। पछे प्रभु यीसु वोने कह्यो के हूं थोने हाची कों हों के रिड्डों रे बाळ रो दर हूं हों। मैं खों पेल जितरा भी कूड़ा अगुवाण आया, वो खजाई चोर अन धाड़ेल हता, पण रिड्डों वेरी कोनी हुणी। दर हूं हों, जको भी मैं खों लंघे आशे, तो वेने मुक्ति मिलशे। हान ओ अंदर बाहर आवतो जावतो रहशे, हान वेने घाह मिलतो रहशे। जदे चोर आवे है, तो रुगो चोरी करण, मारण, हान मिटावण आवे है। पण हूं इयर करे आयो हों के मिनखों ने जिंदगी मिले, हान वे में को भी कमी नी रहे। पछे प्रभु यीसु कह्यो के हुठो धराळ हूं हों, हुठो धराळ आपरे रिड्डों रे खारू आपरी जान दे है। मजूर न को धराळ है, न को मालक है। जदे वो बघड़ ने आवतो देखे है, तो रिड्डों ने छोड़े नाखे जावे है। पछे बघड़ रिड्डों ते हमलो करे है, हान वोने धार धार करे छोड़े है। मजूर इयर करे रिड्डों ने छोड़े नाखे जावे है, क्योंकि वो रुगो मजूर है, हान वो रिड्डों री को भी परवाह कोनी। हुठो धराळ हूं हों, जो पिता मने ओळखे है, हूं भी पिता ने ओळखों हों। इये नमूने हूं आपरे रिड्डों ओळखों हों, हान मारे रिड्डों मने ओळखे है, हान हूं रिड्डों रे खारू आपरी जान द्यों हों। मारे बीजे भी रिड्डों है, जको इये बाळ रे कोनी। जरूर है के हूं उओं ने भी ले आऊं। ओ मारो हेलो हुणशे, पछे हेक ज धण हान हेक ज धराळ होशे। मारो पिता मैं खों इयर करे प्रेम करे है, क्योंकि हूं आपरी जान द्यों हों कि वोने भळे पाछी ल्यों।